Hello everyone, welcome back to my channel His Small Life. Friends, आपण माने जानि छंती कि प्रोवर्ब्स माने कोन? फ्रेंड्स, प्रोवर्ब्स माने होची ढग बा ढमाली। आपण मान को डेली लाइफ रे बहुत गुटे प्रोवर्ब्स बा ढग ढमाली व्यवहार करुथबे। जेमिति कि अति करबे हत लंका, अतिरु इति, कष्ट कले कृष्ण मिले। किंतु केबे भाबी छंती कि एही सब रूढ़ी बा ढग ढमाली रो इंग्राजी केमिति कहि परिबा बा आको इंग्राजी रे आमे केमिति ट्रांसलेट करि परिबा जानि नांती? तो चिंता करंतुनी, आपण मानक पय नै आछि ए सुंदर वीडियो। जे वीडियो रे आपण माने समस्त ए टू जेड प्रोवर्ब्स रो ओडिया एवं इंग्राजी रो अर्थ बा माने बुझी परिबे। बस आपण मानक पय गोटिए काम, ए वीडियोटी को आरंभ रो शेष पर्यंत विदाउट स्किप रे देखि चलंतु। तो चलंतु डेरी न करे शीघ्र शीघ्र ए वीडियोटी को आरंभ करि दवा। फ्रेंड्स, प्रोवर्ब्स रो प्रथम वर्ड हेउची अकाल चड़क, ए बोल्ट फ्रॉम दी ब्लू। अति गर्पे हत लंका, प्राइड गोज बिफोर ए फॉल। अति परिचय गौरव नष्ट, फेमिलारिटी ब्रीड्स कंटेम्प्ट। अति भक्ति चोरर लक्षण, टू मच कोस्ट्री टू मच क्राफ्ट। अतिरु इति, ग्रास्प ऑल लूज ऑल। अति सर्वत्र गहृतम, टू मच ऑफ एनीथिंग इज बैड। अति लेंबू चिपुडिले पिता, टू मच ऑफ एनीथिंग इज गुड फॉर नथिंग। अधर्म बीते बढ़े बहुत, गला बेले जाए मूल सहित। इल गोट इल स्पेंट। अंगार सत धूतेन मलिनत्व न जायते, ब्लैक विल टेक नो अदर हुई। अर्थात गोटे लोक तार गुण को केबे भी परिवर्तन न करिबा। अंगुली प्रवसात बाहु प्रवेशं, गिव हिम एन इंच ही विल टेक ए यार्ड। अंटी छुरी तंटी काटे, हिज डॉग इज बार्किंग एट हिम। अंधार रे बाड़ी बुलेवा, टू बीट अबाउट दी बुश। अभावे स्वभाव नष्ट, प्रॉवर्टी इज दी मदर ऑफ क्राइम। अरण्य रोदन, क्राइंग इन दी वाइल्डनेस। अरक्षित को दैव साहा, गॉड टेम्पर्स दी वाइंड टू दी शॉर्न लैम्ब। अर्थ ही अनर्थर मूल, मनी इज दी रूट ऑफ ऑल इविल्स। अलसुआंकर बारबाटी चाष, एवरीडे इज ए हॉलिडे फॉर स्लोगार्ड्स। अल्प विद्या भयंकरी, ए लिटिल लर्निंग इज ए डेंजरियस थिंग। अहि नकुल संपर्क, डैगर्स डीन। आकाश कइया चिलिका माछ, डोंट बार्गेन फॉर फिश दैट आर स्टिल इन दी वाटर। आकाश कुसुम, टू बिल्ड कास्टेल्स इन दी एयर। आखिरु अंतर मनरु अंतर, आउट ऑफ साइट आउट ऑफ माइंड। आग बड़ बाघ, दी यार्ली बार्ड कैचेस दी वर्म। अकाले नियम नास्ति, नेसेसिटी नोज नो लो। आत्मवत मन्यते जगत, ही दैट इज वर्म थिंग्स ऑल आर सो। अपना गली में कुत्ता शेर, एवरी डॉग इज ए लायन एट होम। अपना दही मिठा, एवरी पोटर प्राइजेस हिज पोट। अपना हस्ते जिह्वा छेदी, कि अच्छी तार प्रतिवादी। इफ यू लिव इनटू ए वेल प्रोविडेंस इज नॉट बाउंड टू फेच योर आउट। आपे भल तो दुनिया भल, टू दी प्योर ऑल थिंग्स कम प्योर। आ बलद मते भूस, ट्रबुल ट्रबुल बिफोर ट्रबुल ट्रबुल। आंबड़ा गछरे आंब फले नहीं, नो गुड एपुल ऑन ए सावर स्टॉक। आरे ढमणा बुली बुली पुणी सेई अगणा, ऑल रोड्स लीड टू रोम। आलू खलु खलु महादेव, टेम्पेस्ट इन एरिया कफ। आलुओरे खाइले गुड़, अंधारे खाइले गुड़। ऑल कैट्स आर ग्रे इन दी डार्क।
ଆଲୋ ମୁତୁରି ଶୋଇବା ତୁ ତ ମୁତୁରି ମୁଁ ତ ମୁତୁରି ହେଁସ କାହିଁ ପାଇଁ ଧୋଇବା ସ୍କ୍ରାଚ୍ ମାଇ ବ୍ୟାକ୍ ଆଇ ୱିଲ୍ ସ୍କ୍ରାଚ୍ ୟର୍ସ ଆଲୋ ସଖୀ ଆପଣା ମହତ ଆପେ ରଖି ହନର ଦେ ସେଲ୍ଫ ହନର ବାଏ ଆୟ ଦେଖି ବ୍ୟୟ କର କଟ୍ ୟୋର କୋଟ୍ ଏକର୍ଡ଼ିଂ ଟୁ ୟୋର କ୍ଲଥ୍ ଇଚ୍ଛା ଥିଲେ ଉପାୟ ଆସେ ହ୍ୱେୟାର ଦେୟାର ଇଜ୍ ଏ ୱେଲ୍ ଦେୟାର ଇଜ୍ ଏ ୱେ ଉତ୍ତମ ମଧ୍ୟମ ଗିଭ୍ ୱାନ୍ ଏ ଗୁଡ୍ ଡ୍ରେସିଂ ଉପଯୋଗୀ ପୁରୁଷକୁ ଲକ୍ଷ୍ମୀ ମିଳେ ଫର୍ଚ୍ୟୁନ୍ ଫେଭର୍ସ ଦି ବ୍ରେଭ୍ ଏଇ କଥାକୁ ନା ପେଲିଦେଲି କଲିକତାକୁ ଟେମ୍ପେଷ୍ଟ ଇନ୍ ଏ ଟି ପଟ୍ ଏକତା ହିଁ ବଳ ୟୁନିୟନ୍ ଇଜ୍ ଷ୍ଟ୍ରେଙ୍ଗଥ୍ ଏ ଘର ମାଉସୀ ସେ ଘର ପିଉସୀ ହଣ୍ଟ ୱିଥ୍ ଦି ବାଉଣ୍ଡ ଆଣ୍ଡ ଫ୍ଲାଏ ୱିଥ୍ ଦି ହେୟାର ଏଣୁ ମାଇଲେ ଗୋ ହତ୍ୟା ତେଣୁ ମାଇଲେ ବ୍ରହ୍ମହତ୍ୟା ବିଟୁଇନ୍ ହର୍ନସ୍ ଅଫ୍ ଏ ଡାଇଲେମା କଟା ଘାରେ ଚୂନ ଦେବା ଟୁ ଏଡ୍ ଫୁଏଲ୍ ଟୁ ଫାୟାର କଣା ପୁଅର ନାମ ପଦ୍ମଲୋଚନ ନେମ୍ସ ଆଣ୍ଡ ନେଚର୍ସ ଡୁ ନଟ୍ ଏଗ୍ରି କଙ୍କଡ଼ା ଗଳିଆ ପାଣି ସୁହାଏ ଫିସ୍ ଇନ୍ ଟ୍ରବୁଲ୍ଡ ୱାଟାର କପାଳ ଲିଖନ କେ କରିବ ଆନ ହ୍ୱାଟ୍ ଇଜ୍ ଲୋଟେଡ୍ କ୍ୟାନଟ୍ ବି ବ୍ଲୋଟେଡ୍ କଣ୍ଟକ ନୈବ କଣ୍ଟକମ୍ ସେଟ୍ ଏ ଥିପ୍ କେଚ୍ ଏ ଥିପ୍ କଳେ ବଳେ କୌଶଳେ ବାଇ ହୁକ୍ ଅର୍ କ୍ରୁକ୍ କଷ୍ଟ ନ କଲେ କୃଷ୍ଣ ମିଳେ ନାହିଁ ନୋ ପେନ୍ସ ନୋ ଗେନ୍ସ କଂସାରୀ ଘରର ପାରାକୁ କୁଲା ଢାଉଁ ଢାଉଁ ଡରା ଟୁ ଟିଚ୍ ୱାନ୍ସ ଗ୍ରାଣ୍ଡ ମଦର ଟୁ ଗ୍ରୋପ୍ ହାର୍ ଡଗ୍ସ କହି ଦେଉଥାଏ ପରକୁ ବୁଦ୍ଧି ନ ଦିଶେ ଘରକୁ ବେଲ୍ସ କଲ୍ସ ଅଦର୍ସ ବଟ୍ ଦେମସେଲ୍ଭସ୍ ଏଣ୍ଟର ନଟ୍ ଦି ଚର୍ଚ୍ଚ କାଟି ନ ଜାଣି କଟୁରୀ ଦୋଷ ଏ ବେଡ୍ ୱାର୍କମ୍ୟାନ୍ କ୍ୱାରେଲ୍ସ ୱିଥ୍ ହିଜ୍ ଟୁଲ୍ସ କାହାର ପୁଷ ମାସ କାହାର ସର୍ବନାଶ ୱାନ୍ ମେନ୍ସ ଲୁଜ୍ ଇଜ୍ ଏନଦର ମେନ୍ସ ଗେନ୍ କେରାଣ୍ଡି ଗୁନ୍ଥି ଶେଉଳ ଧରିବା ଭେଞ୍ଚର ଏ ସ୍ମଲ୍ ଫିସ୍ ଟୁ କ୍ୟାଚ୍ ଏ ବିଗ୍ ୱାନ୍ କ୍ରୋଧ ଚଣ୍ଡାଳ ଏଙ୍ଗର ହେଜ୍ ନୋ ଆଇଜ୍ ଖଜୁରୀ ଗଛର କି ଗୁଣ ଗାଇବି ମୂଳରୁ ପାହୁଚ ପାହୁଚ ହ୍ୱେନ୍ ଦେୟାର ଆର୍ ସୋର୍ସ ଅଲ୍ ଓଭର ଦି ବଡି ହ୍ୱେୟାର ଟୁ ଆପ୍ଲାଏ ଦି ସେଲ୍ଭ ଖାଇଲା ପିଇଲା ଘରର ପିଲାଏ ରଙ୍କ ଦି ମୋର୍ ୟୁ ହେଭ୍ ଦି ମୋର୍ ୟୁ ୱିଶ୍ ଗତସ୍ୟ ସୂଚନା ନାସ୍ତି ଲେଟ୍ ବାଇ ଗୋନ୍ସ ବି ବାଇ ଗନ୍ସ ଗରଜିଲା ମେଘ ବରଷେ ନାହିଁ ଏ ବାର୍କିଂ ଡଗ୍ ସେଲ୍ଡମ୍ ବାଇଟ୍ସ ଗରିବ ମାଇପ ସବୁରି ଶାଳୀ ଦି ପୋର୍ ସଫର ଅଲ୍ ଦି ରଙ୍ଗ ଗାଁ କନିଆ ସିଂଘାଣୀ ନାକି ଏ ପ୍ରଫିଟ୍ ଇଜ୍ ସେଲ୍ଡମ୍ ହନର୍ଡ ଇନ୍ ହିଜ୍ ଓନ୍ କଣ୍ଟ୍ରି ଗାଈକୁ ମାଇଲେ ମଲି ଗାଈ ମାଇଲେ ମଲି ବିଟୁଇନ୍ ଶିକ୍ଲା ଆଣ୍ଡ ଚିଆରଡିସ୍ ଗାଛ ମି କାଣ୍ଟାଲ ଠୋଁଟ ମେ ତେଲ କାଉଣ୍ଟ ଚିକେନ୍ସ ବିଫୋର୍ ଦେ ଆର୍ ହେଚ୍ଡ ଗୁମର କଥା ସ୍କେଲିଟନ୍ ଇନ୍ ଦି କପ୍ ବୋର୍ଡ ଗୋଟାଏ ହାତରେ ତାଳି ବାଜେ ନାହିଁ ଇଟ୍ ଟେକ୍ସ ଟୁ ଟୁ ମେକ୍ ଏ କ୍ୱାରେଲ୍ ଗୋଦରା କଦେ ଯେତେ ମାଡ଼େ ସେତେ ହିଜ୍ ପକେଟ୍ସ ଆର୍ ଫୁଲ୍ ଅଫ୍ ହୋଲ୍ସ ଗଦରିଲ ତଳକୁ ଅନା ଫିଜିସିଆନ୍ ହିଲ୍ ଦେ ସେଲ୍ଫ ଘଇତା ପଛେ ମରୁ ସଉତୁଣୀ ରାଣ୍ଡ ହେଉ କଟ୍ ଅଫ୍ ୱାନ୍ସ ନୋଜ୍ ଟୁ ସ୍ପାଇଟ୍ ୱାନ୍ସ ଫେସ୍ ଘର କଥା ପଦାରେ ପକାଇବା ଟୁ ୱାଶ୍ ୱାନ୍ସ ଡାର୍ଟି ଲାଇନ୍ସ ଇନ୍ ପବ୍ଲିକ୍ ଘର ଢିଙ୍କି କୁମ୍ଭୀର ହିଜ୍ ଡଗ୍ ଇଜ୍ ବାର୍କିଂ ଆଟ୍ ହିମ୍ ଘାଟ ଜଗିଥିଲେ ପଟ ବିନ୍ଧିବା ହି ଦେଟ୍ ଷ୍ଟେଜ୍ ଅଫ୍ ଟେନ୍ସ ଘୁଷୁରିକି ପାଚିଲା କଦଳୀ ଟୁ କାଷ୍ଟ ପିଅର୍ସ ବିଫୋର୍ ସ୍ୱାଇନ୍ ଚଷାକି ଜାଣେ ପଶାର କଥା ସ୍କ୍ୱେୟାର ପେଗ୍ ଇନ୍ ଏ ରାଉଣ୍ଡ ହଲ୍ ଚାଲୁଣି କହୁଛି ଛୁଞ୍ଚିକୁ ତୋ ପଛରେ ଗୋଟିଏ କଣା ଦି ପଟ୍ କଲ୍ସ ଦି କେଟିଲ୍ ବ୍ଲାକ୍ ଚିହ୍ନା ବ୍ରାହ୍ମଣର ପଇତା ଲୋଡ଼ା ନାହିଁ ଗୁଡ୍ ୱାଇନ୍ ନିଡ୍ସ ନୋ ବ୍ଲୁସ୍ ଚେଇଁ ଶୋଇଥିବ ଯିଏ ତାକୁ ଉଠେଇବ କିଏ ନନ୍ ସୋ ବ୍ଲାଇଣ୍ଡ ଆଜ୍ ଦୋଜ୍ ହୁ ୱିଲ୍ ନଟ୍ ସି ଚୋର ଗଲା ପରେ ବୁଦ୍ଧି ଦିଶେ ଇଟ୍ ଇଜ୍ ଇଜି ଟୁ ବି ୱାଇଜ୍ ଆଫ୍ଟର ଦି ଇଭେଣ୍ଟ ଚୋର ମନ ଗଣ୍ଠିରେ ଏ ଗୁଇଲ୍ଟି ମାଇଣ୍ଡ ଇଜ୍ ଅଲୱେଜ୍ ସସ୍ପିସିୟସ୍ ଚୌର ନିନ୍ଦନ୍ତି ଚନ୍ଦ୍ରମା
He that does ill hates the light. ଜଳ ବହୁଳେ ସୃଷ୍ଟି ନାଶ, ଜଳ ବିହୁନେ ସୃଷ୍ଟି ନାଶ। Abundance like want spoils many. ଝିଣ୍ଟିକା ମାରି ବଣି ପୋଷିବା, to rob Peter to pay Paul। ଜିମିଟି ଖେଳରୁ ମହାଭାରତ। ଟେମ୍ପେଷ୍ଟ ଇନ୍ ଏ ଟି ପଟ୍। ଟଙ୍କା ପଇସା ଉଡ଼ିଯାଏ। riches have wings। ଠାକୁର ଘରେ କିଏ ନା ମୁଁ କଦଳୀ ଖାଇ ନାହିଁ। A guilty mind is always suspicious। ଡେଙ୍ଗା ମୁଣ୍ଡରେ ଠେଙ୍ଗା। A great tree attracts the wind। ଢିଙ୍କି ସ୍ୱର୍ଗକୁ ଗଲେ ବି ଧାନ କୁଟେ। stones are heard everywhere। ଢୋଲ ଜେସନେ ଢାଇଁ ଢାଇଁ ବାଜଇ, ଢାଳେ ତହିଁ ଭିତରେ କିଛି ହିଁ ନାହିଁ। empty vessel sounds much। ତିଳକୁ ତାଳ କରିବା, to make a mountain of a mole hill। ତୁଳସୀ ଦୁଇ ପତ୍ରରୁ ବାସେ। morning shows the day। ତୁଣ୍ଡ ବାଇଦ ସହସ୍ର କଷ। whispered words are heard after। ତେଲିଆ ମୁଣ୍ଡରେ ତେଲ, to carry coal to Newcastle। ଦଇବ ଦୌଡ଼ି ମଣିଷ ଗାଏ, ଯେଣିକି ଟାଣ ତେଣିକି ଯାଏ। men propose God disposes। ଦାଣ୍ଡରୁ ଆସେ ହାଣ୍ଡିରେ ପଶେ। have two strings to one bow। ଦୀପ ତଳ ଅନ୍ଧାର। nearer the church farther from heaven। ଦୁଇ ନାଁରେ ଗୋଡ଼ ଦେବା। have two strings to one bow। ଦୁଃଖ ନଥାଇ ସୁଖ ନାହିଁ। no rose without a thorn। ଦୂର ପର୍ବତ ସୁନ୍ଦର। blue are the faraway hills। ଦେଇଥିଲେ ପାଇ ନ ଦେଇଥିଲେ ପଡ଼ିଆ ବାଡ଼ିରେ ଗଧନ ଚରାଇ। the hand that gives gathers often। ଧୀର ପାଣି ପଥର କାଟେ। slow and steady wins the race। ନଈ ପଡ଼ିଥିବ ଯେତିକି ବେଳେ, ବିଧାଏ ମାରିବ ସେତିକି ବେଳେ। to catch one on the hips। ନଈ ନ ଦେଖୁଣୁ ଲଙ୍ଗଳା। trouble before trouble। ନମ୍ରନ୍ତି ଗୁଣିନ ଜନାହା। the robbler the number। ନାନା ମୁନିଙ୍କ ନାନା ମତ। doctors differ। ନାହିଁ ମାମୁଁଠାରୁ କଣା ମାମୁଁ ଭଲ। something is better than nothing। ନିଆଁ ନଥାଇ ଧୂଆଁ ନାହିଁ। no smoke without a fire। ନିଜ ଅରଟରେ ତେଲ ଦିଅ। mind your own business। ନୁହେଁ ବୃଦ୍ଧ ସେହି ଜନ ଶୁକ୍ଳ କେଶ ଅଟେ ଯାର ଶିର। wisdom goes not by years। ନେଇ ଆଣି ଥୋଇ ଜାଣିଲେ ଚୋରି ବିଦ୍ୟା ସାର। you are a fool to steal if can't conceal। ପଛ କଥାକୁ ପାସୋରି ଦିଅ। let begons be begons। ପାଣିରେ ଘର କରି କୁମ୍ଭୀର ସଙ୍ଗେ ବିବାଦ କରନା। they who lives in glass houses should not throw stone। ପାନେ ଦେବା, to teach one a lesson। ପାପ ଧନ ପ୍ରାୟଶ୍ଚିତରେ ଯାଏ। ill gotten ill spent। ପେଟରେ ଭୋକ ମୁହଁରେ ଲାଜ। spare to speak and spare to speech। ପଡ଼ିଗଲା ତିଅଣରେ ସ୍ୱାଦ ନାହିଁ। a cracked bell won't sound well। ଫଳନ୍ତି ଗଛ ଫପଡ଼ ସହେ। burdens are for soldiers strong enough to carry them। ଫଳେନ ପରିଚୟତେ। a tree is known by its fruit। ବଡ଼ ବଡ଼ ଗଲେ ଫସର ଫାଟି, ସାନ ଆସିଗଲେ ବେସର ବାଟି। fools rush in where angels fear to tread। ବସି ଖାଇଲେ ନଈବାଲେ ସରେ। indolence is the mother of poverty। ବର୍ଷା ଯୁଆଡ଼େ ଛତା ସିଆଡ଼େ। swim with the stream। ବହୁ ଆଡ଼ମ୍ବେ ଲଘୁକ୍ରିୟା। much ado about nothing। ବହୁତ ଲୋକରେ ମୂଷା ମରେ ନାହିଁ। too much cooks spoil the broth। ବାଘ ଘରେ ମିରିଗ ନାଟ। when the cat is away the mice will play। ବିପଦ ଉପରେ ବିପଦ। misfortune never comes alone। ବିନା ମେଘରେ ବଜ୍ରପାତ। a bolt from the blue। ବିରାଡ଼ି ବୈଷ୍ଣବ। wolf in sheep।
मानव जीवन नुहई केवल वर्ष मास दिन दंड कर्मे जीए नर कर्म एका तार जीवनर मानदंड वी लिव इन डेट्स नॉट इन इयर्स मानव सेवा ही माधव सेवा सर्विस टू मैनकाइंड इज सर्विस टू गॉड मिठा कथारे पेट पुरे नहीं फेयर वर्ड्स फिल नॉट दी बेली मुकुट मंडित राजसीर नुहई शांति क्राउन्स हैव केयर्स मूर्ख को ठेंगा देयर इज नो आर्गुमेंट लाइक दैट दी स्टिक मूलरू माइप नहीं पुओ ना गोपालिया ए बेगर कैन नेभर बी बैंक्रप्ट मते जेते माठिबो माट मु सेही दरपुड़ा काट ब्लैक विल टेक नो अदर हुई मौनं सम्मति लक्षण साइलेंस इज कंसेंट जाऊ जान थाउ मान डेथ बिफोर डिसऑनर जहाँ पुओ को साप कामुड़ी से पाल दौड़ी को डरे दि बर्न्ट चाइल्ड ड्रेड दि फायर जहाँ को रखिबे अनंत की करि पारे बलवंत व्हेयर गॉड विल हेल्प नथिंग डज हार्म जी जहाँ को देखी न पारे अंधार रातिरे उकुणी मारे फॉल्स आर टिक व्हेन लव इज थिन जे चिंते परर मंद तामंद चिंतती गोविंद हार्म हेज हार्म केच सफरी फरफरायते एम्प्टी भेसेल साउंड्स मच सस्तारे हिनस्ता सुन रेप सुन रोटेन शुभस्य शीघ्रम दि सुनर दि बेटर शैला पुअर भाग नहीं ए स्लीपिंग लायन हेज नो शेयर सड़ कान मंत्र भेद इट इज नो सिक्रेट दैट इज नोन टू देयर सकाळ कुणिया कुणिया नुहि रेन बिफोर 7 फाइन बिफोर 11 सबुचर केदारेश्वर रुंड बार्ड्स ऑफ ए फेदर फ्लॉक टुगेदर समुद्र को संख्या पानी ए ड्रॉप इन दी ओशिन सत पुअर माँ गंगा पाए नहीं एवरीबॉडीज बिजनेस इज नो बॉडीज बिजनेस सारू भितरे मारू व्हील्स विदिन व्हील्स सुंदर काम कले हेबु सुंदर हैंडसम इज दैट हैंडसम डोज हाथी गली जाए पिंपुड़ी न जाए पेनी वाइज पाउंड फॉलिस हाथी बंची थिले लखे मले लखे द भेरी रुइन्स ऑफ ग्रेटनेस इज ग्रेट हाथे मापी चाखंडे चालो लुक बिफोर यू लिव तो फ्रेंड्स यही थिला प्रभास ओडिया एवं इंग्लिश तो आशा करुँच भिडियोटी आपण मानक निश्चय भल लगी फ्रेंड्स जदि भल लगी तो भिडियो को लाइक और शेयर करने जमा भूलिए नहीं थैंक यू।